एक पुड़िया के काम बा। साइकिल बस मोटरसाइकिल ट्रैक्टर ट्रक सब खाए लगे। बुझाता जे भूखे मरे के पड़ी। एगो चेलो बा तो सरवा अपने बाप के काम करे गेल बा। आ जब हम कहम तो सरवा के गाड़े फाट जाई। आवा बहन चोदऊ साला इतना दिन सिखा पढ़ा के का कहनी साला सारा कोल धल माटी को देलक। आवा सरौ तू हाँ उस्ताद समाचार ठीक बा का कहीं उस्ताद भूखमरी धल भूखमरी धले ले बा तो घर में रखे खो भूखमरी धले ले बा। कहाँ गिरले है उस्ताद गिरी ससुरारी अब पैसा और आगे लखन तो चल घर ससुर के हाथ में गिरला आ कहता रहे ससुराल हमनी के बाद के लोग कमा के राजा हो बटुआ सिवा के कमा कमा के बोरा में लाते रुपया फंसता। आई कहता रानी है ससुराल रे उहे कमुआ कल जाई पुराना कमुआ अरे वो पुरानका नाम नहीं सिखौले बानी दवाइया वाला कमुआ। ओ अच्छा दवाइया वाला तो दी 5 गो पुरिया उहे काम शुरू कर तो ले तू चल आगा हम आइए गेली दी है ना चल तू हम आ गेली चल चली हाँ चल तू हम आइए गेली हम चली हाँ चल तू हम आ गेली हम चल तानी हाँ चल हम आ गेली चलते रहो हम आइए गेली चली बकलार में चल हम तो आइए गेली रे कमाबे तू पैसा आई हमरा लो चल चलवा हम दवाइया वाला काम एको गो ना कैले बा। गाँव में घूम लेनी कौनो पूछ जाता जे दवाइया रिजेक्ट हो गल बा का दो चलवा एको गो काम ना कैलो कौनो लोगे ना पूछता। आ 2-3 गो पुरियो बे आउ कहाँ कौन लोग बा हो रहा ना कौन देख ले बाप चले जा भागे देखिए भागे तो ना तो कौन लोग देखी तो पूरा खाली पगुरावा तारू ना खा तारू ना पिया तारू खाली पगुरी करत तारू काहे ना खा तारू बोल पहले काठा तकले चिबा जात रहलू हो का जाने का तोहरा हो गेल बा जे ना खा तारू ना पिया तारू खाली परेशान कइले बाड़ू तू। का बात है बउआ खाली भैंसिया से बतियाता रहा। प्रणाम है बाबा खुश रह। हम तो कहे तो भैंसिया खाते नहीं थे ना खाता कहाँ खाता हाँ 3-4 दिन हो गए छोड़ला सब मर्दे तो फ्री के दवाई बा। एक पुड़िया के काम बा। साइकिल बस मोटरसाइकिल ट्रैक्टर ट्रक सब खाए लागे। हाँ काम बा हाँ तो अच्छा तो एक पुड़िया दियाओ ना बाबा। हाँ यही ना ओकर फीस बा 1000 रुपया। 1000 हाँ ओ ना करम दवाई 1000 के तब रहा तब झाँखा बोला ना दवाइया हम 1000 रुपया देता नहीं वैसा काम बा। दो ना 1000 रुपया रोटी में घसेट के 2 बेर खियावा ना। हाँ तो बस ट्रक सब खा जाई ऐसा बात हाँ जा हाँ जा रहा हिम डालते एगो बात में हिम डालते चलो यही में तो काम आके लाल हो गई आदमी। बाबा कहाँ रह गनी आई ना भैंस ये लंग तो बोले बानी है एक आदमी के भैंस के दावा देता नी हम हो आवते बानी होता ही आई भैंस ये लंग बानी आई हाँ आ गनी घर खा ना काहे ना खा का हो गइल बा पहले बाल्टी के बाल्टी दुहात रहलू है दूध खाला बिनु मुंह में खुशी भी आ गइल बा पहले कचरा के कचरा भूसा खा जाता अब का हो गइल बा का जानी साला बाबुआ कहाँ रह गइल कहाँ ना चलो आ
आगे नहीं तू ही फोन कर रहा हाँ हाँ बाबा आई भैंसी साला बताओ। अरे महाराज देखू ना पहले तो बाल्टी के बाल्टी दू हाथ लगा का जानी का हो गइल बा एकरा का। हाँ अरे ये तो बाल्टा के करी बाले बच्चे ना खा सकबा दूध के बेरी में भर बताऊ छील के बस कैसे कौन उपाय बा बता। फ्री के दवाई बा 1000 रुपया दाम बा। फ्री के दवाई बा हाँ। 1000 रुपया दाम बा। बेरी भर जाई बाले बच्चे खाए ना सकबे इतना दुहाई दिया विश्व के दाम निकाला ना सुबह के दामवा। हाँ दवाइया तो ये तही 500 में ना कम चल ना साफा ठीक से बा। ठीक से बा। हाँ धरी 1000 रुपया धल रोटी में लपेट के लौकी खिया दी है केहू देखे ना। ठीक बा तू तो बाल्टी के बाल्टी दिखाई ठीक बा बाबा। चलो बनल प्रणाम उस्ताद। का समाचार बा। ठीक बा। बेहुदा नगर गेर हाँ उस्ताद आ गोल भात वो भावे पुगे रही सब नाद में धो दिले बनी। तो चलो एक जगह और डाले के बा। ससुरारी जाके रहत अरे साला एक उस्ताद के कमाल। ये दोनों चेला उस्ताद के कमाल बा। जितना गांव में तबीयत खराब है बाटे भैंसी के बकरी के ई सब साला एकनिए के काम बा। अच्छा अच्छा आवा गांव में चलते बनी हम आवा। ले चेला गांव के बर्बाद कर दिया। ए बड़ा लोग निकला जितना हमनी के गांव में भैंसी के गाय के बकरी के तबीयत खराब होता एगो पुड़िया ले आवता और नाद में डाल देता तो ये कहता रहा भाई हमरो के भल होइए ठगलक 1000 रुपया लेलक। ई दोनों गोला बतुगात रहन स तो हम सुन के आवता नहीं में सब कोई छूट जा। जब ये नाद में जब डाली नु तब ओकरा के पकड़ के और दवाई कइल जाए। मानो कौन रुका था कहाँ कौन रुका था तो अक्सर कहाँ में गेल बा। भाई जोर से हम तो काम पूरा गांव के बर्बाद कर नाद में जो भर्ती गाँव भर का लोग ई दोनों चेला उस्ताद मिल के पूरा गांव के बर्बाद कर देना काम बटे। हाँ जल्दी आई। अच्छा हम आगे नहीं तुरंत मारे वाले 1000 रुपये तो आई जल्दी पैसा रख ले रहा तू हम आगे नहीं बटे बहुत लोग गोटियाल बटे सब माल वाला गोटियाल बन यहाँ। हाँ जल्दी आई का आवता ना आवता ना सिवाय दे उस्ताद गाड़ी बना अच्छा ऊपर इल्जाम बाल्टी भर जाई दूध बात का है भाई कारण का बा बतावा ना। गाड़ी भैंस सब खा जाई भैंस गाड़ियों खा जाई। अरे बसारवा कहत ना एकर दोस्त नहीं छे। गाँव भर तबाह करके धर देल। फिलहाल काम नानू करबे से कहियो नानू कहियो करबे तो